जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज आप मन के लिए बहुत ही स्पेशल व्लॉग लेके आए हूँ राखी से रिलेटेड। अगर आप मन में मतलब जो भी हेयर स्टाइल कर सकते हो, जैसे कि बिंदिया सेटअप करना है तो बिंदिया के साथ में कौन सा हेयर स्टाइल अच्छा लगही, तो ये सब आप मन के लिए लेके आए हूँ मैं, हाँ, है ना। तो वीडियो ला एंड तक जरूर देखो, अच्छा लगही वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो। तो फिर हमर बेटू उठ चुके हैं संगवारी हो, ये देखो, आप मन बोलथो कि कुछ बिछा दे कर दीदी करके, पर बिछाए में रहे नहीं, ओकर वजह से ऐसे ही रखथों। तो ये गुड़िया आहे एला खिलाए के लिए, है ना। और मैं फटाफट आप मन के लिए व्लॉग बनात हूँ, तो मैं बस आप मन ह कंटिन्यू बने रहू, ठीक है। तो चलो फिर स्टार्ट करथन। तो संगवारी हो, आज आप मन ला बहुत ही इजी हेयर स्टाइल बताने वाला हूँ, वो भी बिंदिया सेटअप के साथ में, है ना। तो मैं यहाँ पे दुकान में आए हूँ संगवारी हो, काबर कि पति देव कहीं बाहर गए हैं, ओकर वजह से, है ना। तो यहाँ पे ही बताए पड़त है दुकान में ही आके, बाबू भी जग चुके हैं, आप मन तो देखे ही हो। तो सबसे पहले बाल अच्छे से सुलझा लेना है, ओकर बाद में मैं निकाले हूँ अपन सीधा मांग, और छोटे से निकाले हूँ, ज़्यादा बड़े तो नहीं निकाले हूँ, करके जितना ज़रूरत है ओकर हिसाब से ही मैं निकाले हूँ। बार बार पर्दा उड़त रहिस हे, ओकर कारण मोर डिस्टर्ब भी हो जात रहिस, बहुत डिस्टर्ब होइस हे, हवा चलत रहिस ओकर वजह से। तो अभी मोला बनाना है पफ ऊपर में, तो ओकर वजह से हल्का से बाल ले हूँ, बस ऊपर ऊपर के बाल, ओकर से मैं बनाहूँ पफ। ये देखो पफ अच्छा खासा बन के मोर तैयार हो चुके, चाहे तो आकवा आथे पफ बना के, ओला भी आप मन यूज़ कर सकते हो। और ये हरे बिंदिया, जोला मैं वहाँ पे पिन के सहायता से सेटअप करे हूँ। अब ले हूँ सामने के बाल ला, ओला अच्छा से सुलझा हूँ। ओकर बाद में जो हमन नॉर्मली हमन ना बाल ला गोल गोल घुमा के जो बनाथन ना, वैसे ही सेम बनाना है और पीछे में लगा लेना है पिन। हाँ, पर याद रखो संगवारी हो, एला थोड़ा से हल्का ढीला करना है, काबर कि अगर कड़ा करबो हमन हा, तो ये अच्छा से फूलही नहीं, है ना, मतलब कि चिपटे टाइप से हो जही। तो एला थोड़ा से ढीला देके कर बनाना है, ताकि हमर जो कंघी, जो हमर डिज़ाइन बनाना वो अच्छा से बन पाए। तो ये होइस फर्स्ट डिज़ाइन, ये हरे सेकंड डिज़ाइन जो आप मन ला बतात हूँ, है ना। तो यहाँ पे सबसे पहले बिंदिया के सेटअप करे हूँ मैं हा, ओकर बाद अपन बाल ला सुलझा हूँ। तो संगवारी हो, बाल सुलझाए के बाद में हमें अपन चार उंगली के ले लेना है और वो चार उंगली से ही, ये देखो चार उंगली लेत हूँ, चार उंगली से ही अपन बाल ला ए तरफ लाना है, मतलब कि राइट तरफ है और लेफ्ट तरफ लाना है, है ना। तो ये तरफ ला ले हूँ सामने तरफ मा, और एकरे से हेयर स्टाइल बनाहूँ। बहुत ही प्यारा हेयर स्टाइल बनथे, बहुत ही इजी बनथे और बहुत ही सुंदर भी लगथे। आप मन एक बार अपन जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, खासकर तो अभी तो राखी के सीजन आथे, ओमा तो बिल्कुल करहू। और ये देखो हल्का से बाल घुमाहूँ, बस थोड़ा से ही, है ना, और ढीला दे हूँ, कतना प्यारा से लुक आइसे, बहुत ही प्रिटी और बहुत ही ज़्यादा सुंदर लगत हे। अब आथे थर्ड वाले डिज़ाइन, तो चलो फिर देखथन थर्ड वाले डिज़ाइन कैसे बनात हूँ। तो एला भी हल्का से बाल ला घुमाहूँ, मतलब बाल घुमा के ही कई सारा डिज़ाइन बन सकथे संगवारी हो, आप मन सोच नहीं सको इतना सारा डिज़ाइन बनथे, है ना। तो यहाँ पे भी देखो कितना प्यारा से लुक दिखत हे, आप मन सोच सकते हो। जेला साड़ी सूट हमन हा घाघरा कहीं पे भी हमन हा ऐसी हेयर स्टाइल कर सकथन और सामने से थोड़े से बाल निकाल लेना है, ताकि हमन का लगन, बहुत ही ज़्यादा सुंदर लगन, बहुत ही प्रिटी लगन, है ना। और ये देखो सीधा मांग में भी हमन कितना अच्छा लग सकथन, सीधा मांग से भी हमन कर सकथन अगर हमन कुछ डिज़ाइन नहीं करना चाहथन त। बट यहाँ पे मैं सीधा मांग करे के बाद में अउ कुछ डिज़ाइन आप मन ला बतात हूँ। तो यहाँ पे दो ठो बाल घुमाए वाला बताहूँ, मतलब कि सेकंड पफ टाइप में, है ना। तो फर्स्ट बन चुके हैं पीछे तरफ और सामने में बनात हूँ अभी। तो यहाँ पे दो ठो बनी, ये देखो वो बन गई सामने तरफ। अब ये तरफ फिर पीछे तरफ बनात हूँ, है ना। तो वीडियो ला थोड़ा से फास्ट करे हूँ संगवारी हो, काबर कि धीरे धीरे देखाहूँ त आप मन भी बोर हो जहू, है ना। ओकर वजह से वीडियो ला थोड़ा से फास्ट करे हूँ, पर ये वीडियो ह इतना ज़्यादा फास्ट नहीं बने है संगवारी हो, आप मन, है ना, समझ सकते हो, इतना ज़्यादा फास्ट से तो नहीं बन पाए, धीरे धीरे करके ही बन पाथे। तो वो वाले लुक भी तैयार हो चुके हैं। अब आथन फिर दूसरा लुक में, दूसरा डिज़ाइन में, हेयर स्टाइल में, है ना। तो चलो फिर आप मन देखो कैसे कैसे हेयर स्टाइल बनात हूँ तेला। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगत हो, अपन संगी संगवारी जहुरिया मन करा शेयर करो, फैमिली मन करा, है ना। और सब्सक्राइब करे बर तो झन भुलाहू संगवारी हो, सब्सक्राइब बिल्कुल कर दूहू, है ना। तो ये वाला डिज़ाइन अभी काफ़ी ज़्यादा चलत है संगवारी हो, एक के बाद एक लेयर लेते जाना है, मतलब कि थोड़ा से एक ए तरफ के बाल ए तरफ करना है और ए तरफ के बाल ए तरफ, मतलब कि लेफ्ट राइट करना है, कुछ नहीं करना है बाल में। और ये बहुत ही अच्छा दिखथे, ऐसे लगत है कि मान लो कि चोटी होथे, ऐसे टाइप में लगथे। तो ये देखो लगभग मोर चोटी तैयार हो गए है, मतलब कि सामने के। और बिंदिया भी मस्त अच्छा से कसा के फिट रथे वो जगह में, हिले डुले नहीं। और ये आथे ये वाला डिज़ाइन, तो बस यहाँ के लेफ्ट के बाल ला राइट तरफ लाहूँ और ऐसे खुला रखबे तब वो बहुत ही ज़्यादा प्यारा लगथे, है ना। तो चलो फिर ये वाला डिज़ाइन ला भी आप मन ह देखो। तो यहाँ पे भी मैं अपन बाल ला हल्का से राउंड कर ले हूँ और ये खुला बाल में बहुत ही प्यारा लगथे संगवारी हो। साथ ही साथ हमन ह अगर जूड़ा भी करना चाहत हन ना, ओमा भी बहुत ही ज़्यादा प्यारा लुक देथे। और ये जगह आ गे हे मोर पति देव ह, वो बोलत हे कि का का वीडियो बनात रथस, मोला कुछ समझ नहीं आय भाई तोर तो, ऐसे बोलथे, कहीं बाहर चले गे रहिसे ता, है ना। तो बोले हों कि का करबे जी, टाइम नहीं मिल पाथे, तो ये सब ब्लॉग मोला बनाए बर पड़त हे, बोलत रहे हों। तो मैं बोले हूँ पति देव ला कि घर के ब्लॉग कितना डालूँ जी, ओकर से तो कुछ नया ट्राई करे के कोशिश करत हूँ ऐसे करके। तो वो भी बोलत रहिस कि हाँ, कुछ कुछ नया ट्राई करना चाहिए, अच्छा है ये वाले बनात हस। संगवारी मन ला बहुत ही ज़्यादा हेल्प मिलही, अभी राखी के सीजन आत हे तो मन भी मस्त मस्त हेयर स्टाइल करही, चल अच्छा है बता, ऐसे करके बोलत रहिस हे। तो अब आ जाथों दूसरा डिजाइन में। तो यहाँ पे मैं हल्का से थोड़ा थोड़ा बाल लेके, है ना, राउंड राउंड करते हुए जाहूँ। जैसे कि फर्स्ट राउंड तैयार हो चुके हे और ये हरे सेकंड राउंड, है ना। एमा बहुत अच्छा दिखथे ये वाले हेयर स्टाइल ना, मोर काफ़ी ज़्यादा पसंद है संगवारी, पर का करूँ, मोर टाइम के कारण ये सब चीज़ मैं अपन अलग अलग हेयर स्टाइल नहीं बना पाऊँ मैं, हाँ। पर आज अपन के लिए ला हूँ कि मोर संगवारी मन, मैं नहीं बना पात हूँ तो का होगे, पर मोर संगवारी मन ह अपन बना सकथे ऐसे करके, है ना। तो ये ले अब सेकंड में आहूँ, मतलब कि लेफ्ट हो गया, राइट में आहूँ, है ना। तो ये थोड़ा थोड़ा करके हल्का हल्का बस बाल मन ला लेते हुए जाना है। बहुत ही प्यारा लुक दिही संगवारी हो, एक बार आप मन ह जरूर ट्राई करके देखू मोर बात ला मान के, है ना। तो ये भी लगभग अब तैयार होने वाला है। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, कितना प्यारा लुक दिखत हे। वो तरफ ले पति देव मोला चिढ़ात रहिस हे, तो वही ला हल्का से मैं भी चिढ़ात रहे हूँ कि वाह, अच्छा दिखत हे, ऐसे करके चिढ़ात रहिस हे। तो मैं भी थोड़ा से ओकर साथ लग गे रहे हूँ हंसी मजाक में, है ना। और एमा हल्का से निकाल लेना है बाल, जेमा आप मन के लुक काफ़ी प्रिटी लगही, एकदम लेटेस्ट लगहू आप मन ह मॉडल, है ना, बहुत ही प्यारा लगहू। तो ये देखो कैसे लगत हे, आप मन ह कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। संगवारी हो, आप मन के लिए छोटे से एक हेयर स्टाइल वीडियो आप मन के लिए बनाए हों संगवारी हो, है ना। आशा करत हों कि आप मन ला जरूर पसंद आए होही। ऐसे तो हर कोई ला हेयर स्टाइल बनाए बर आथे, पर कुछ कुछ संगवारी मन का हे, आप मन हमर बोलथो कमेंट में, "दीदी बताए करना," ऐसे करके। तो मैं हा बताहूँ संगवारी हो, अगर कुछ भूल चूक होए होही मोर हेयर स्टाइल में बताए मा, तो आप मन ह मोला माफ करहू छोटे बहनी समझ के, है ना। पर मैं कोशिश यही करे हूँ कि मोर संगवारी मन ला मैं अच्छा से मतलब हेयर स्टाइल बता सकूँ ऐसे करके। और खासकर अभी राखी के सीजन आथे, तो ओ सब में हम लड़की मन ह तो खासकर सोच सकथन कि बहुत ही ज़्यादा सुंदर दिखन, कैसे कोई से भी हेयर स्टाइल बना पर बहुत ही ज़्यादा सुंदर दिखन, ऐसे का हेयर स्टाइल बना, ये हमर मन के मन में रथे। तो मैं वही चीज़ ला सोच के ही ये हेयर स्टाइल वाला वीडियो बनाए हों संगवारी हो, है ना। आप मन ह कमेंट करके बताओ कि कैसे लगिस हेयर स्टाइल के वीडियो हा। और इसे एक ठो बार, मतलब फर्स्ट बार जब हेयर स्टाइल अउ बनाए रहे हों तो काफ़ी ज़्यादा मोर संगवारी मन पसंद करे रहिस हे, बहुत ही अच्छा लगिस हे दीदी ये सब हेयर स्टाइल बतास त हमन ला बहुत ही हेल्प मिलिस हे। और हमन भी घर में बना के देखे हन, बहुत ही अच्छा लगथे लुक ह करके बोले रहिस हे। तो ये सब आप मन के प्यारा प्यारा कमेंट ला पढ़ के संगवारी हो बहुत ही ज़्यादा सुकून मिलिस हे मोला कि मोर संगवारी मन वीडियो देखिस हे और साथ ही साथ ये सुकून मिलिस कि अपन ट्राई करके ओला देखे हो, है ना। तो एला भी ट्राई करके देखो थोड़ा से अपन दीदी के लिए, है ना। तो ये वाली वीडियो ला बस अतने देर तक रखत हों। वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो सब्सक्राइब कर लेना संगवारी हो। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।